नमस्कार, हरिओम, जय महादेव जी री। आप सब मेहमानों रो एसपीजी मारवाड़ी यूट्यूब चैनल माते घणे मोनो स्वागत है। दोस्तों, आज आपने बात सुणावां भाग्य रो खेल। समय मिनख रो एड़ो आवे, उणने राजपाट सब छोड़ा दे, पर एक समय एड़ो आवे, वो राजपाट है जको पासो दिरा दे। एक बहुत अच्छी चार लाइनों है कि सदा न संग सहेलियां, सदा न संग सहेलियां, सदा न राजा देश, और सदा न जुग में जीवणो, सदा न काला केस। सदा न फूले केतकी, सदा न फूले केतकी, सदा न सावन होय, और सदा न विपदा रह सके, और सदा न सुख भी होय। सदा न मौज बसंत री, सदा न मौज बसंत री, सदा न ग्रीष्म भाण, और सदा न जोबन थिर रहे, सदा न संपत माण। सदा न काऊ की रही गल प्रीतम की बाहां, और ढलते ढलते ढल गई, ढलते ढलते ढल गई तरवर हंदी सा, तरवर हंदी सा। इण पंक्तियों रे में बहुत कुछ लिख्योड़ो है, यानी हर चीज फिक्स है ही नहीं, कोई चीज फिक्स नहीं है। आज है, काले नहीं है, पर में पासी मिल जावे, पर उण आगे पासी नहीं है। तो समय फिरतो जेज नहीं करे और मिनख ने अभिमान नहीं भी करनो चाहिए। तो आ एक बात है, आप बड़े प्रेम रे हाथे इण बात ने श्रवण करजो। चैनल माते आप पहली बार पधारिया हो तो चैनल ने सब्सक्राइब कर लीजो और हाथे हाथे घंटी रो बटन दबा और ऑल माते सेट कर दीजो। तो एक गांव रे मो एक कोई मोटियार रेवे, मोटियार रो नाम हो करमो। और वो इण दुनिया रे मो अकेलो ही हो, मतलब वो एक अकेलो हो, न तो उणने कोई माँ बाप हा, न कोई उणने सगा संबंधी हा, न उणने कोई कुटुंब परिवार हो, और न उणने कोई अड़ोसी पड़ोसी हो। केवल वो व्यक्ति उण दुनिया रे मो अपने आप ने अकेलो ही महसूस करे और अकेलो हो। अब आगती पागती मिनखों ने इण बात रो पतो नहीं कि उण सोर रा लखण केड़ा है, वो सोर कर्म केड़ा करे, कोई पतो नहीं हो। वो करमू बहुत बड़ो सोर हो, पर वो सोरी गांव रे मो नहीं करतो, वो सोरी अड़ोस पड़ोस में नहीं करतो, करमू सोरी करतो कटई दूर। दिन रा सोरी करतो कोनी, रात में जातो दूर और सोरी करन पासो आपरे गांव रे मो बस जातो। अब यूं करते करते एक दिन उण करमू रे मन रे मो कोई भाव आया कि ओ भाई छोरियों करो, छोटी मोटी छोरियों करो ने रोज छोरी करनी पड़े, ए धन संपत्ति लावण बाद तो पाछी खूट जावे। इयो करनो अपनी पेट भरे करो, क्यों नहीं कदी मोटी छोरी कर लो, बड़ी छोरी कर लो, बड़ी जगह हाथ मारो, ताकि घणा दिन अपने पाछी छोरी करनी पड़े कोनी। अब छोर वे, उणने तो सदैव आप जणो मन रे मो छोरी करने री ही आवे। अब उठे रा राजा, राजा रे दरबार रे मो छोरी करने री उणने जको मन रे मो बात आई, विचार आया। अपने राजा रे अठे छोरी करो, एन पसे जको अपरे घणा दिन छोरी करनी पड़े। अब राजा रे दरबार रे मो छोरी करनी वे तो योजना बनानी पड़े। और राजा रे उठे तो बड़ा बड़ा पोरायत सैनिक खड़ा वे, चौक फेर आप जणो तलवार भाला लेवड़ा खड़ा वे, और उण सुरक्षा री माल ने तोड़नी बड़ी मुश्किल हो जावे। और उण सुरक्षा री माल ने तोड़ अने मो बड़ सके, वही छोर छोरी कर सके, अन्यथा दूसरो कोई छोर उठे नेड़ो नहीं पड़ सके। करमू छोरी करने रो बड़ो वाकब हो, जाणकार हो, उणने ठा एक मिनखों रे मो कर वेन आगे कीकर जावणो। और मोटी मोटी दीवारों है जिणने माथे और मो कीकर बड़नो। अब 20-20 फुट डीगी दीवार वे, एन उण दीवार रे माथे ओन जावणो वे, तो कीकर जावणो, उणने करमू छोर ने पूरी पूरी कला आवे। और वो करमू छोर ओटो रवाने होयो, सीधो राजा री नगरी रे मों पूगो। राजा री नगरी में पूगो और पोळ माथे पोरायती खड़ा, पोळ माथे पोरायती खड़ा और 50-50 मीटरों हैंग कोरा सैनिक आपरे तलवारां भाला लेवड़ा खड़ा। अण देख्यो हीधा तो मों जावण दे नी। एन झबको पड़ते ही पकड़ लेई, को नहीं नोपे दौड़िया तो राजा रे सैनिक माथो ही पाड़ सके, मार सके। पकड़ीज गया तो राजा कारागृह में बंद कर देई और अपणी आ बची कुची जिंदगी है जकी राजा री जेल में ही काटणी पड़ी। अपणे करो कोई नयो ही रस्तो देखो। शाम रो समय हो, 10 रो 9 रो गाळो हो, 9-10 बजोड़ा। एन लारली दीवार रे माथे कोई है जको लकड़ी, और लकड़ी रे माथे कोई भाटो परो बांध, एन वो है जको मोय फेंक्यो। अर मोय परो फेंक अन बारे तोणियो तो बारे खंस गयो। दूजी बार भले मोटो भाटो बांध न मोय जको फेंक्यो, थोड़ी ढील दीनी, एन पछे खोसणो शुरू कियो, अन वो रोंडू बारे खंसे ही नी। जणो उण करमू ने ठा पड़्यो, हमके रोंडू मजबूत है। एन रोंडू रे गोंठो दिवड़ी, बारली साइड रोंडू लटका दियो। एन उण रोंडू रे रोंडू आप जणो करमू माय आयो। मों आन पोरायती तो बारे गेट रे माथे एन दीवार रे कने कने खड़ा, ओ मौको देख अन राजमहलो रे माय बड़ गयो। करमू राजमहलो रे माय बड़्यो। अड़ने जको जिण भवन रे मो राजा न राणी बैठा हा, आपस रे मो बातों करता, उणी भवन रे बारले पे करमू जान बैठो। अण देख्यो राजा न राणी सूता होई न अपणे सोरी होरी हो जाई। पर राजा राणी तो सूता कोन, बैठा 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 बातों करता। अण करमू मन में विचार देख्यो रे आ केड़ी करी। पण खैर, ओपे अठे आया ही रहो, तो थोड़ी जेज इंतजार कर लो। और थोड़ी जेज इंतजार करो, राजा न राणी सो जावे, पछे ओपे अठो छोरी कर जाता रहो। अब राजा न राणी आपस में बातों कहूँ करे। राजा राणी ने कहे, राणी सा, अपणे राजकुमारी बड़ी बड़ी वे, एन अपणी राजकुमारी रो ब्याव कोई राजघराणे में नी करो, मोटे ठिकाणे में नी करो। राजकुमारी रो संबंध, राजकुमारी रो ब्याव कोई अच्छे इंसान रे हाथे करो। चाहे वो केड़ी पोजीशन में रहे, अमीरी में रहे, चाहे गरीबी में रहे, इण बात रो कोई लेणो देणो नहीं। लेकिन दिल हूँ अमीर और नेक दिल मिनख, अच्छे स्वभाव रो और बढ़िया मानवता धारण कियोड़ो मिनख वे, उण मिनख रे हाथे राजकुमारी रो ब्याव कर दे। और राम जी रो परम भगत भी होणो चाहिए। राजा राणी यो बात करी, उण करमू छोर रे मन रे मो बात आई। आ हा हा हा, ओपे तो छोरी करो। जे अगर ओपे मिनख परा बणो, एर भगवान री भक्ति परी झालो, एन राजा रे राजकुमारी रे योग्य परा बणो, तो ए राजा राजकुमारी रे हाथे अपणो ब्याव कर सके। पर उणे वास्ते अपने बहुत कुछ छोड़नो पड़ी, बहुत कुछ त्यागनो पड़ी और अच्छो सत्य रो मार्ग पकड़नो पड़ी, पछे जान राजकुमारी योग्य आपे बण सको। नी जेड़े राजकुमारी योग्य आपे बणो कोनी। अपने सोरी नी करनी, तीनों भागों तलाक है, जाओ अपने आज छोरी नी करनी। सोर उठी बैठ बैठ सौगन दे दी। आयो बारे, गयो तो सोरी रे इरादे हो, पर उण जगह आप जणो बात हुणते ही विचार चेंज होया। वो है जको छोर बारे आयो, और उण रस्सी नीचे उतरियो ने बा रस्सी मोय छोड़ दी। कह्यो, हमें आपणे रस्सी रो काम है कोनी। आयो है जको बारे, एन वो तो अकेलो ही हो, उणे तो कोई सगा संबंधी, माँ बाप, भाई बंधु, कुटुंब कबीलो कहीं हो कोनी। राजा रे नगरी हूँ थोड़ो सो ही दूर, एन उठे लकड़ियों काट काट ने भेळी करी, बांस री लकड़ियों लाई और बहुत ही बढ़िया कुटिया बणाई। और उण कुटिया में बैठ एन माळा फेरणी हुरू कर दी। अबे जको वे उठे माळा फेरे, बैठा लेर लगावे, एन धीरे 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 उणे जको करमू सोर री ख्याति। अब सोर रूप नी, एक भगवान रे भगत, यानी तपसी रे रूप हूँ ख्याति है जको राजा रे नगरी रे में पूगी। अब नगरी रा लोग धीमे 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 उठे जको उण करमू सोर जको साधु बण्योड़ो है नी, एन भगवान री माळा फेरे, उठे आवणा हुरू हुया। एन उण जको करमू रे स्वभाव और उण भक्ति हूँ प्रभावित हो और कई लोगों रो जीवन बदल गयो। लोग होचता है नी बहुत ही कम उम्र है और 20-22 साल रो, 25 साल रो मोटियार है और इणे मों इतना बढ़िया मानखा रा गुण ठोक ठोक न भरियोड़ा है और इणी संगत और इणे देख एन आप कोई कुछ अच्छो कार्य कर सको। अब यो कारण कई लोग है जको उठे आवे जावे है, करमू रो हौळे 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 मन में बदलाव होणो शुरू हुयो। क्योंकि भगवान री भक्ति और ध्यान करण लागा ने उण समय रे मों बदलाव होणो शुरू हो गयो। और 4 महीना, 6 महीना, 12 महीना होया, राजा रे दरबार रे मों आ बात पूगी। राजा इण बात ने सुणी। राजा बात ने सुणी ने राजा कह्यो, एड़ो व्यक्ति कुण है? और एड़ो व्यक्ति वे तो मैं म्हारे राजकुमारी रो ब्याव करणो चाहूँ। उण आदमी रो पतो लगाओ। और राजा है जको कई लोगों रे थ्रू पतो लगायो। एन राजा ने बात बताई कि महाराज, आप जो बात बताओ हो नी, उणूं तो कई अधिक गुण उण मों भरियोड़ा है। बहुत बड़ो अच्छो इंसान है और साधु बण्योड़ो है, भगवान री भक्ति करे। अब राजा आपरे मंत्री जी ने कह्यो, मंत्री जी, थे जाओ। और वो एक अच्छो इंसान वे और उणे मों मानवता रा हर गुण वे, एन म्हारे राजकुमारी रे लायक वे, मैं कहूँ उण अनुसार वे, तो जको उणे म्हारे दरबार रे मों बुलाओ। और मंत्री जी उठे गया, जान हेलो कियो, कह्यो, हे महात्मा जागो, मैं राजा रो मंत्री आप हूँ कुछ निवेदन करणी चाहूँ। और उण करमू आंख्यों खोली, कह्यो, आप? के मैं राजा रो मंत्री हूँ। के हुक्म करो। के हुक्म तो है, राजा आपने दरबार रे में बुलाया और राजा आपरी राजकुमारी रो ब्याव उण व्यक्ति रे हाथे करणो चावे जो एक भगवान रो भक्त हो, निर्मल हो, एक साधु रा लक्षण हो, मानखा रा सारो गुण धारण कियोड़ा हो। एड़ो व्यक्ति वे उणे हाथे राजा आपरे राजकुमारी रो ब्याव करे। और वे सब गुण आपरे मों पाया। कई लोगों ने पूछन जानने री कोशिश करी और आज मैं खुद देखन आपरी पहचान करी, राजकुमारी लायक आप हो। और उण समय रे मों वो करमू छोर बोल्यो, मैं अब राजा री नगरी रे मों नी हालूं। और हकीकत बात बताऊं तो आ है कि मैं एक बहुत बड़ो डाकू और चोर हूँ। आखी जिंदगी चोरियों करी और एक दिन मैं चोरी रो बड़ो इरादो ले और राजा री नगरी रे मों प्रवेश कियो। मौको देख, इतना सैनिक हा, लेकिन मने चोरी करने री कला बहुत सारी आवे। मैं राजा री नगरी रे मों प्रवेश हुओ, इरादो चोरी करने रो। राजा रानी जागता, आपस में बातों करता, मैं बारे खड़ो खड़ो बातों ने हुणी। और आ ईज बात करी कि राजकुमारी रो ब्याव कोई बड़े घराने में, ठिकाने में देखन नी करो। एक नेक दिल इंसान वे, भगवान रो भक्त वे, अच्छे इंसान रे हाथे ब्याव करो। तो राजकुमारी रे हाथे ब्याव करण हारू ही मैं चोरी त्यागी और भगवान री भक्ति शुरू करी, लोगों री सहायता करनी शुरू करी। और मन रे मों विचार आयो कि मैं एक अच्छो स्वाभिमान इंसान बणूं। और आज आप राजकुमारी रे हाथे ब्याव करने वास्ते मने लेवण ने आया, जणो मने पक्को ठा पड़्यो कि वाकई में राजकुमारी रे योग्य मैं बण सकूं। पर मंत्री जी, आज तो राजकुमारी रे हाथे ब्याव करने री म्हारी तो कोई इच्छा ही नहीं है। म्हारे मन रे मों कोई इच्छा ही पैदा नहीं वे कि मैं भी ब्याव करूं, काम वासना ही पैदा नहीं वे कि मैं कोई स्त्री रो संग करूं। मैं तो केवल इण ध्यान रे मों और ईश्वर रे भजन रे मों ही मगन हूं और माला फेरने में ही म्हारी भलाई और म्हारे लिए ठीक है। मंत्री जी रे कहने वो करमू रवाने होयो करे। मंत्री जी पासा गया, राजा ने सारी बात बताई और राजा कह्यो, वास्तव में वो मिनख म्हारे राजकुमारी रे योग्य है, क्योंकि म्हारे इण दरबार रे मों चोरी करने रे इरादे हूँ मिनख आयो वो छोर, और वो सावतो तो राजकुमारी हाथे ब्याव करने वास्ते इण बातों ने वो छुपा सके। पर उणी कोई इच्छा नहीं है, लेकिन राजकुमारी रे योग्य वो ही इंसान है। अब उण व्यक्ति रे कने मैं जाऊं और म्हारी सारी बात बताऊं और उण व्यक्ति ने मैं राजकुमारी रे हाथे ब्याव करने वास्ते मना लेऊं। अब राजा खुद उठूं रवाना होया, सीधा उण करमू रे कुटिया में जावे और प्रणाम करन खड़ा वे। हे युवक, जागो, मैं इण नगरी रो राजा हूँ। और वो युवक खड़ा हो राजा ने प्रणाम किया, क्योंकि राजा नगरी रे वास्ते एक भगवान है। अब राजा ने कह्यो, महाराज, आपरो कीकर आवणो होयो? आदेश? के आदेश मानणो पड़े और मैं आपरे कने एक बहुत बड़ी उम्मीद, आशा लेन आयो, आप म्हारे पुत्री रे हाथे ब्याव करो। कह्यो, राजन, म्हारे मन रे मां तो कोई इच्छा ही नहीं है। कह्यो, करमू, इच्छा तो नहीं है, पर म्हारे एक ही राजकुमारी है और मैं एड़े इंसान रे हाथे ब्याव करणो चाहूँ जिणे बारे में आपने मंत्री जी सारी बात तो बता ई दी वेला। और वे गुण आपरे मां ठोक ठोक ने भरियोड़ा है और आप म्हारी बात ने राखो और बात ने टालो मती। और जिण इंसान री खोज ही वो इंसान मने अठे ही मिलियो, इण वास्ते मैं कठे भटकूं। राजा आपरे हिसाब हूँ करमू ने समझावणो हुरू कियो और करमू ने समझाई दियो। करमू कनूं हाँ भरायो कि करमू कह्यो, हाँ राजन, मैं आप राजकुमारी हाथे ब्याव कर लेऊँ, आपरी इतनी अगर इच्छा है तो। राजा करमू ने ले और आपरी नगरी में जावे और आपरी नगरी रे मांय धूमधाम हूँ करमू रे हाथे राजकुमारी मीनाक्षी रो ब्याव कर दे। और करमू राजकुमारी हाथे ब्याव कर एन राजभवन रे मांय रहणा हुरू किया। वे राजा बूढ़ा हा और आपरे जको वो राजपाट हो जको करमू ने सौंप दियो। अब करमू रा करण सिंह बण्या और राजा कह्यो, आज वो राजपाट है जको आप हलाओ, ए नगरी री प्रजा रे वास्ते आपरे हिसाब हूँ ही आप सेवा कर सको, मैं तो आपने कहूँ हमजाऊँ, क्योंकि आप बहुत बड़ा समझदार इंसान हो। राजा रानी एन उण राजपाट ने छोड़ और तपोवन री ओर रवाना हो गया। अब करमू करण सिंह बण्या और करण सिंह उठे अच्छी तरह हूँ राजपाट चलावे और नगरी रा लोग बड़ा राजी एड़े धर्मात्मा रे राजा ने पा, क्योंकि जेड़ा आगे राजा हा वेड़ा रे वेड़ा नया राजा वोने मिल गया। और नगरी रे लोगों रे माथे कोई ज्यादा कर नहीं, नगरी रे लोग कोई फरियादी फरियाद करने वास्ते आवे तो उण वास्ते कोई रोक टोक नहीं, चाहे झूठी फरियाद लेन आवे तो ही उणने मों ठेठ आवण दे। पछे राजा उणी बात ने हुणे और हुणने रे बाद रे मों और हामले पक्ष री बात ने हुणे और पछे वोने कोई आपरो फैसलो वे जको सुणावे। एकदम कदी फैसलो नहीं करे, धीरे धीरे पूरी बात ने सुण और उणे बाद में राजा कोई फैसलो वे तो दे। वाह भाई, यूं कर, यूं करते, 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 करते। और मंत्री लोग कई राजा ने कहे, महाराज, आप इतना नेक दिल हो और इतनी अच्छाई हो पकड़ोड़ी है, अच्छाई रो कोई दुष्ट आदमी आप जणो फायदो नहीं उठा ले। कह्यो, मंत्री जी, देखो, एक बिच्छू वे, बिच्छू रो स्वभाव वे काटणो। आप भलाई करने रो तेवड़ लेजो, बिच्छू ने पाणी में पड़्यो वे ने बाहर काढ़ दीजो, तो उणनो तो वो प्यार करी तो ही वो डंक मारी। तो बिच्छू रो तो प्यार ही भूंडो वे और तो ही डंक मारी, पण मैं तो एक साधु प्रवृत्ति रो इंसान हूँ, तो म्हारा है जको गुण है, म्हारा लक्षण तो कीकर जाई। एक दिन उण नगरी रे मों कोई एक व्यक्ति आवे और व्यक्ति आ राजा रे आगे प्रार्थना करे, हाथ जोड़े, कह्यो, महाराज, मैं हुणियो आप बहुत बड़ा अच्छा इंसान और नेक दिल इंसान हो, और कोई आदमी आपरे कनूं मिनख मांग ले तो आप काळजो देवण ने तैयार हो। राजा कह्यो, ए भाई, मैं नी चाहूँ कि म्हारी कोई प्रशंसा करे, मैं प्रशंसा हुणने रो भूखो ही नी हूँ, और म्हारे लायक कोई सेवा वे तो आप बताओ। कह्यो, महाराज, 3 दिन वास्ते, केवल 3 दिन वास्ते आपरी राजगद्दी रे माथे मैं बैठणो चाहूँ और आपरी जगह मैं 3 दिन राजा बणूं, राजपाट कार्य 3 दिन मैं आप खुद चलाऊं। राजा आपरे सिंहासन ने माथे बैठा होया, कह्यो, जाओ भाई, 3 दिन वास्ते मैं राजपाट आपने सौंपूं। अब राजा तो आपरे महलां में गया रहा और 3 दिन तक उण राजकार्य ने चलायो। वो एक इंसान, एक आदमी। 3 दिन बाद में राजा करण सिंह आन कह्यो, लो भाई, 3 दिन वे गया, अबे जको म्हारे कई काम है जको करणा है। कह्यो, महाराज क्षमा करजो, वाकई में मैं आपरे कनूं 3 दिन रो ही समय मांग्यो और बे 3 दिन पूरा हो गया, इण वास्ते आपने धन्यवाद है। पछे कह्यो, महाराज आप तो राजा हो, आप नेक दिल अच्छा इंसान हो, और उण दिन म्हारो इरादो ओ ही हो कि मैं 3 दिन वास्ते अठे राजा बण्योड़ो रहूं। और महाराज मने इण राजगद्दी रो लालच आप जणो खा रियो है और म्हारो इरादो बदल गयो। अब इण राजगद्दी ने मैं ही संभाळूं और आप तो राजगद्दी ने घणी संभाळी है, अब है जको इण नगरी राजा मैं बणूं और राजपाट मने देणो पड़े। राजा थोड़ो विचार कियो, उणने बाद में राजा कहे, हुआ भाई, ओ राजपाट थारे लेणा होवे तो थूं थारे ले। राजा राजपाट दे ने उठूं आपरे राणी कने गया। राणी बहुत बड़ी अच्छी स्त्री, पतिव्रता नारी। और राजा ने उदास देखन कह्यो, महाराज आप उदास क्यों? जणो सारी बात बताई, राणी कहे, होस मत करो, अपणी आधी जिंदगी इयों गी परी और आधी जिंदगी अबे भले भगवान री भक्ति और माळा फेरो, जणो अपणी जाती रही। अब राजा करण सिंह रे दो राजकुमार हा और 4-4, 5-5 साल रा युवक हा। एन वोने ले राजसी वस्त्र राजा का उतार दिया और साधारण कपड़ा पहर लिया। एन उठूं राजा राणी और दोनों राजकुमार रवाना हो गया। आगे जको एक कोई गांव रे मों गया है, गांव रे मों एक सरा ही और उण सरा रे मों राजा करण सिंह उठे जको रात रुक गया। रात रुक गया, उण नगरी रे बारे कोई सौदागर हो, जको आपरे ढालो ढाल्यो है। एन शाम रे समय रे मों गांव रे मों भ्रमण करने वास्ते आयो। और राजा री राणी मीनाक्षी साधारण कपड़ों में उण सरा ऊं बारे आई है। एन सौदागर री उण राणी मीनाक्षी रे माथे नजर पड़ गई। राणी रे माथे उण सौदागर री नजर पड़ी। सौदागर मन में विचार देख्यो, रे कितनी सुंदर स्त्री, और इण स्त्री रे हाथे अबे ब्याव कर दो, लगाओ योजना देखो। और वो सौदागर नीचो उतरियो, उण सरा रे मों जावे। राजा आपरे दो बालकों रे हाथे बैठा और राणी मीनाक्षी वे भी है जको सरा रे मों आया। और उण सौदागर हाथ जोड़न कह्यो, हे मानव, आप है जको दिखण में बहुत बड़ा नेक दिल अच्छा इंसान लागो। मैं एक सौदागर हूँ और गांव बारे है जको म्हारे अठे डेरा लगावड़ा है। तो म्हारी स्त्री है जकी गर्भवती है, उणने आप जणो बच्चो जन्म लेवण वालो है, म्हारे हाथे कोई स्त्री है कोनी, उणी सुरक्षा कुण करे? आपरे हाथे जको आ देवी है, इणने म्हारे हाथे मेलो। और सुबह है जको मैं इण स्त्री ने पासी पुगा देऊं, म्हारे हाथे बहीर करो। राजा मन में विचार देख्यो, रे नगरी छूट गई, एन लोगों री भलाई करण में ही पूरी जिंदगी गई है। हमें तो गरीबी रे मों दिन काढों, एन आज ही अपणे हूँ कोई मिनख रो भलो होतो वे तो ना के वास्ते देणो। राजा हामी भर ली, कह्यो बिल्कुल मेल देऊं। राणी रे होमे जोयो, राणी है जको ना देवणो तो कोई मन रे मों विचार ही को लायो। राजा आदेश दियो न राणी जावण ने तैयार हुई। और है जको पैदल पैदल हाले और उण सौदागर राणी मीनाक्षी ने कह्यो, भों खासी दूर है, आप यूं करो म्हारे घोड़े रे माथे चढ़ जाओ। के नहीं, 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 मैं पैदल हाल जाऊं। नहीं, नहीं, चढ़ जाओ। तो राणी मीनाक्षी तो उणने मन रे मों केड़ा विचार हाले, कितो कपट है, इण बात रो विचार कियो कोनी। और भलो मिनख हमेशा भलाई रे बारे में होचे, कपटपणो उणने करणो आवे कोनी। वो सौदागर घणा प्रयास कियो जणो राणी सौदागर लारे जो घोड़े रे माथे बैठ गई। सौदागर घोड़ो दौड़ावणो शुरू कियो, गांव बारे आपरे वो ढालो हो, एन आपरे आदमियों ने आवाज लगाई कि अगली नगरी फलाणी नगरी रे मैं हालूं, उठे थे तोरे आओ। एन घोड़ो रोक्यो ही कोनी। उण राणी हाको कियो, चिल्लाई, घणी पुकार करी, पर उण सौदागर एक बात ने सुणी कोनी, राणी ने लेन गयो। अड़ने आप जणो 2-3 घंटा, 4 घंटा, दिन उगो जेड़े राजा इंतजार करे, पर राणी पासी नी आई। आपरे दोनों बालकों ने ले राणी रे पगे पगे गया। थोड़ी देर बाद में राणी रा पग ही हा कोनी, घोड़े रा पग हा। घोड़े रे पगे पगे जावे तो उठे सौदागर रा कई ढाला ढलियोड़ा एन उठे निशान तो पड़िया, पर जको अगुणी दिशा रे में जोवे तो खेवट उठे, खेवट उठे। कह्यो, हाँ, वो तो अठीने गयो। हमें कहूँ, अपणे कने छोटा छोटा बालक है, रुपयो टको कने है कोनी, साधन बीजो कने है कोनी, राणी ने वो सौदागर लेन गयो परो। हे भगवान, हे ईश्वर, अब तो आप करो ज्यों होई, म्हारे तो कईं हाथ री बात है कोनी। मैं कोई गलत काम कियो वे, खोटा कर्म किया तो उणी सजा दो। मैं इतना बढ़िया नेक काम करने री कोशिश करूँ, फिर भी मने जको ओ पारितोषिक मिलियो। हे प्रभु, अब रक्षा करो तो आप करो, बाकी म्हारी रक्षा करणी कोनी है कोनी। आगे कोई नदी आई और उण नदी ने पार करने वास्ते एक है जको मोटोड़े लड़के ने तो कह्यो, थूं अठे बैठ रहे, और नैनके राजकुमार ने कह्यो, मैं थने हामली तीर छोड़ूं पछे थारे मोटोड़े भाई लेना। राजा एक बालक ने माथे ऊंसायो है, नदी रे बराबर बीसों बीस गया, उठे कोई सुनसान जंगल री कोई नार आयो। नार आयो जको बड़े राजकुमार ने ले एन रवाने होण ढूको। राजकुमार चिल्लायो, राजा री नजर पड़ी। राजा पासा दौड़ण ढूका, पण पाणी रे मां तो स्पीड पाणी रा जीव ही लगा सके और बाकी जीवों रे पाणी रे मां दौड़नो हारे कोनी। हड़बड़ता राजा दौड़ण ढूका न आकड़ आई जको दे निशा, पाणी रे मां डूब गया। अब है जको वो बालक अन राजा डूबा, आगे है जको राजा तो तिरता तिरता हौले हौले नदी रे किनारे आया, एन आपरे जको आगे निकल गया। और वो जको नैनकियो बालक हो नी, वो उठे कोई मछुआरा मछलियों पकड़ता, मछुआरा मछलियों पकड़ता, एक मछुए रो जाल नोकोड़ो मो, जाल ने मो बालक आयो, बाहर निकले तो उणे मो हा, बालक रे मो हा न मछुआरो जको वांझियो हो। मन रे मो विचार देख्यो, रे भगवान, आपणे हामे जोयो। आपे तो मछियों पकड़तो अन पाणी रे मो पुत्र कठूं आयो? उण बालक ने बाहर निकाल्यो, एन छाती दबाई, पाणी पूरो है जको से होयो, एन वो ठीक हो गयो, एन पुत्र करन उण मछुआरे अपनायो, घर लेन गयो। अठीने उणे जको नार शिकार करन भेड़ियो वो लेन है जको जावे हो नी, कोई शिकारी जंगल रे मां आयो अन उण नार ने देख्यो अन ठोक्यो बाण जको नार ने मार दियो। नार रे जबड़े मां वो बड़ो राजकुमार छूट गयो। एन वो शिकारी आपरे घरे लेन गयो, शिकारी री भाव जोगूं औलाद नी। शिकारी मन में होचियो, अरे भगवान, औलाद दीनी कोनी, आज है मैं के नहीं प्राण उबारिया है, एन ओ है जको बालक रूप में म्हारे घरे बड़ो होई। एन उण शिकारी लेन गयो, उणे बालक रो दर्जो दियो कि म्हारे थूं बच्चो है, और उण शिकारी ने पिताजी मान लिया, क्योंकि उण बालक ने ठा हो, भेड़ियो लेन गयो शिकार करी, उण बालक ने, बड़े राजकुमार ने पतो हो कि म्हारे पिताजी, म्हारे छोटो भाई नदी में डूब गया। अब म्हारो सहारो कोई है कोनी, म्हारी माता ने कोई लेन गयो परो, राजा डूब गया, भाई डूब गयो, आपे अकेला होण संसार रे मो। तो अपने अन्य संतान है कोनी, मने बेटो माने तो मैं उने पिता मानूं। वो भी अच्छो इंसान हो, बड़ो राजकुमार, और पिता मान उठे रेवे। छोटो राजकुमार एक मछुआरे रे घरे, मछुआरे ने पिता मान लिया। कह्यो, पिताजी डूब गया, वे तो रिया कोनी, और बड़े भाई रो शिकार एक नार कर लियो, और मैं भाव जोगूं जियो हूँ, तो मने जको भगवान मछुआरे रे घरे मेल्यो है, तो मैं ओरी सेवा करूँ, पुत्र रूप में अठे रहूँ। अब अठीने राजा उण नदी हूँ बारे निकलिया, राजा ने पक्को ठा हो, एक ने नार खत्म कर दियो, और एक पुत्र ने जको पाणी रे मों डूब गयो, दोई गया पर आपे तो एकला ही रिया। एन भगवान आपने दुख देखने वास्ते बसाया। अब राजा आगे आगे रवाना होया है और बेवतो, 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 बेवतो आगे आगे बुआ जावे। आगे कोई एक बड़ी भारी नगरी आई और नगरी रे मों राजा है जको खत्म हो गया। नगरी रे मों नेम केड़ो, कोई राजा अगर खत्म हो जावे, लारे कोई वारिस नी वे, तो वे गांव रा, नगर रा लोग भेळा हो, एन जो भी फैसलो करे, वो फैसलो सबों ने मंजूर करनो पड़े। जिणने राजा बणावे, उण राजा ने सब स्वीकार करे। अब गांव रा छोटा मोटा लोग हैंग भेळा होया, आप जणो आपस में विचार कियो, बात करी कि अब राजा बणावण वे तो यूं करो, एक हथणी रो बच्चियो लाओ, हथणी रो बच्चियो लाओ, एन हथणी री बच्ची ने दो माळा। वो हथणी रो बच्चियो अपणे गांव रे मों जो भी मिनख रे गळे रे मों माळा पहरावे, वो ही अपणो आज हूँ राजा। अब वे हथणी रो बचियो लायो, बचिये ने बड़ो हणगारियो है। हणगार परो 4-5 किलो री बढ़िया अच्छी माळा है जको हथणी रे बचिये रे हूंड रे मों पकड़ा दी। और बच्चे ने कह दियो, हथणी रे बच्चे ने, भाई देख, थारे मों सत है, और कोई भी थने बढ़िया लागे अण नगरी रे योग्य कोई राजा वे, उण राजा रे गळे रे मों थू है जको माळा पहरा दे। इंसान वे, उण गळे माळा पहरा दे और उण बाद में वो तो अण नगरी रो राजा स्वत बण जाई। अब उठे घणा सारा लोग भेळा होड़ा ऊभा, भीड़ देखी राजा करण सिंह वे भी उठे गया। ए हथणी रो बचियो फिरे, हर मिनख रे आगे गयो, पण किणी गळे रे मों माळा पहराई कोनी। फिरतो, फिरतो, फिरतो राजा करण सिंह गाबा फाटोड़ा ने वे ऊभा। हथणी रो बचियो होमे खड़ो, एन ले परी माळा राजा करण सिंह गळे रे मों पहराई दी। अब नगरी रा लोग हैंग करण सिंह रे होमे जोवे, के ओ रे तो अपणे गांव रा लागे नी, अबे ओळखों नी। हथणी रे बचिये रे जसगी तो हमें बात तो राखणी पड़ी। एन घड़ी घड़ी वे कोनी, एक बात दो बार नी वे। गांव रे लोगों करण सिंह ने हेलो कियो कि आपरो शुभ नाम? म्हारो नाम करण सिंह है। तो महाराज आप है जको म्हारे नगरी रा राजा हो, एन म्हारे अठे नेम है, राजा खत्म हो जावे तो नगरी रा लोग जो फैसलो ले जको सबों ने फैसलो स्वीकार है। और राजा म्हारे खत्म वे गया, हथणी रे गळे रे मों मैं है जको हथणी रे हूंड में माळा पहराई, और हथणी रो बच्चो जिणने गळे रे मों पहरावे वो ही इण नगरी रो राजा है। और हथणी रे बचिये आपरे गळे रे मों माळा पहराई, इण वास्ते इण नगरी रा राजा आज आप हो। हे महाराज, और ओ भाग्य है आपरे जैड़ा नेक दिल बड़ा इंसान है जको मने राजा रूप में मिलिया, और मैं है जको आपरे इण नगरी रे मों बड़ा खुश हों, एन आप है जको म्हारे माथे मेहरबानी राखजो। अब राजा करण सिंह रा भाग जागा, एन उण फोड़ो, उण दुख ने आप जणो बराबर आंक्यो ही कोनी, जड़े है जको राजा ने तो सुख मिल गयो। क्योंकि वांरी कर्मा रेख ही नी, जकी बा कर्मा रेख तोण थी, और कर्मा रेख तोणी जणो आप जणो बे राजा बण गया। अब यूं करते, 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 करते जको 3 साल, 4 साल, 5 साल, 6 साल राजा होळे होळे आपरे परिवार ने पोंतरे ढूका। अब रियो ही कोनी कोनी तो पोंतरो तो माडी पड़ जावे, पोंतरो घालणो पड़े। 10 साल हो गया। अब राजा नगरी रे वास्ते बहुत बड़ा उत्तम व्यक्ति साबित हुआ, क्योंकि नगरी रे लोगों रे माथे अलायदो कर लगावता नहीं, नगरी रे लोगों ने कोई दुखी देखता तो राजा रे खुद रे आंखों में आंसू आ जातो। इतना बड़ा लोकप्रिय राजा वे गया। अड़ने वो सौदागर, वो तो नगर नगर घूमे, एन घूमते, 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 अर जठे जको राजा करण सिंह राज करे, उण नगरी में वो सौदागर पूग गयो। और करण सिंह हूँ पहला जका राजा हा नी, वे राजा उण सौदागर रे परम मित्र हा। सौदागर उठे कदी आवतो, जणो उण पुराणे राजा रे कने आ और 2-4 दिन रेवे, एन पसे जको आगे जावे। अब राजा रा जका बे दो राजकुमार हा, एक मसुआरे रे घरे और एक उण शिकारी रे घरे, दो ही बड़ा हुआ, जकों रे मों क्षत्रिय रा गुण हा। और वे दोनों बड़ा हट्टा कट्टा राजा रा सैनिक बणे जड़ा। और राजा तक हमासार पुगा के बड़ा दो व्यक्ति है और बॉडीगार्ड ही है, बड़ा आप जणो ताकतवर है। तो राजा आपरा अंग रक्षक बणा दिया। अब राजा ने पतो नी कि म्हारा दोनों बेटा है। राजा बड़े राजकुमार ने, छोटे राजकुमार ने एक सैनिक रूप हूँ उठे जको भर्ती कर दिया ने आपरा खुद रा अंग रक्षक बणा दिया। अब राजा आपरे पुत्रों ने ओळखे नी, पुत्र आपरे पिता ने ओळखे नी। 10 साल हो गया, नी ओळख्या। अब वा राणी उण सौदागर रे हाथे, एन सौदागर रोज आवे राजा करण सिंह रे कने, बातों करे, एन हताई करे, एन सोम वेन आपरे पासा जाता रहे। अब न तो राजा करण सिंह उण सौदागर ने ओळख्या और न सौदागर उण राजा करण सिंह ने ओळखे। अब आ राणी है जको उण आप जणो उण सौदागर रे खेमे मों रेवे। एक दिन सौदागर लेट होयो अन रवाना होण ढूका न राजा कह्यो, आज तो आप अठे ही रह जाओ। के नहीं, नहीं, मैं अठे नहीं रह सकूं। क्यों? म्हारे पत्नी है जकी पागल है और एकली हूनी छोड़ी जणो बा खेमे रे मों बारे निकळ ना जाए, इण वास्ते मैं रुक नहीं सकूं। राजा करण सिंह कह्यो, आपरी पत्नी पागल है तो पछे मैं उठे रुखाळा मेल दूं। के रुखाळा दाव जको ने मेलो तो काम नहीं आवे। तो अरे म्हारा अंग रक्षक है, जो म्हारे डावो ने जीवणो हाथ है, वांने मेलूं, वे पूरो ध्यान राखे। जणा उण सौदागर के वांने मेलो तो मैं आज की रात रुक जाऊं, बीजो तो मैं कहूं। अब राजा आपरा अंग रक्षकां दोनों ने कह्यो, जाओ, इण सौदागर रे खेमे रे बारे थे रुखाळी करो, और इणी है जको पत्नी है वा बारे भाग नहीं जावे, जाओ। वे दोनों है जको गया परा। वे दोनों गया परा अड़ने आप जाणो वे दोनों सैनिक है जको खेमे रे उण जको टेंट हो, टेंट रे मुंडे राखे बैठा बैठा है जको बातों करे। छोटकी है जो उण भाई ने राजकुमार नींद आवण ढूकी। वांने आपस में यूं ठा नहीं कि म्हे दोनों ही भाई हों, एक ही बाप रा बेटा हों, पतो ही कोनी। और नैनके राजकुमार नींद आवण ढूकी, मोटोड़े राजकुमार के नींद ले कईं? के नींद तो हमें तो आई, मिनख हों। और मों बैठी बैठी वा राणी मीनाक्षी वाली बातों हुणे। के नींद तो हमें आई। कह्यो मैं एक कहानी हुणाऊं और कहानी रो थूं हुंकारो भर जको थने नींद को आवे। के हुणा। के और तो किणी हुणाऊं, घर वीती हुणाऊं और म्हारी खुद री वा कहानी हुणाऊं। बड़े राजकुमार आपरी कहानी हुरू करी हुणावणी। के इयो इयो म्हारे पिताजी राजपाट हलावता, इयो इयो कोई व्यक्ति आयो, एन 3 दिन वास्ते राज मांग्यो, 3 दिन उपासो मांग्यो, जणा उणने आज इरादो बदल गयो, के अब थे तो जाओ परा न राजपाट मैं सलाऊं। पर म्हारे राजा, म्हारे पिताजी बड़ा नेक दिल इंसान हा, जको वो राजपाट उणने दे दियो। और उणने बाद रे मों एन म्हारी है जको माता ही, उणने सौदागर एक दिन धोखो करन लेन गयो परो। पिताजी म्हाने नदी पार करावता, एन म्हारे पिताजी, म्हारो छोटो भाई है जको डूब गयो। एन मैं जको मने कोई भेड़ियो लेन गयो, एन भेड़ियो लेन गयो जणो कोई शिकारी आयो जको भेड़िये ने मार दियो, मने आपरे घरे लेन गयो। मैं उण शिकारी रे घरे बड़ो होयो, म्हारे तो माता पिता बे है। के नैनकी भाई रे आंखों में पाणी आयो, पग झालिया, गले मिलियो। के थारो छोटो भाई तो मैं ही छूं। कहूँ बात करे? हाची बात करूँ तो बात बता। के नदी में डूबे उण जगह थने ठा है, उणने बाद रे मों मने जको मछुआरे पकड़न बारे काढ़ियो, एन मैं मछुआरे रे घरे बड़ो। एन उण राणी रे आंखों रे मों पाणी आयो, दौड़ बारे आई और कह्यो, आ कहानी म्हारी ज है। और मने सौदागर लेन गयो, आज दिन तक यो सौदागर मने हाथे लियोड़ो घूमे। और वो मने कहे कि म्हारे हाथे तू ब्याव कर ले, मने पति स्वीकार कर ले, लेकिन कई साल हो गया वो मने दुख दे, पर मैं हाल तक मैं जको पति रूप ने स्वीकार नहीं कियो। और वो मने काल ही कहे कि आ हाफ माइंड होगी, मैं वाकई में हाफ माइंड काल ही नहीं हूँ, क्योंकि उणने हाथे मैं भेंट ना कर दूँ तो मूं हमजणी, लेकिन मने स्वीकार नहीं है, मैं मर जाऊँ कटार खान, लेकिन वो मने पति रूप में मैं उणने स्वीकार को करूँ। आ बात करी, अर मां न बेटो न वे पासा मिलिया, और है जको आपरी माता ने लेन सीधा राजा रे दरबार में आया। आधी रात री राजा ने लोकियो, महाराज बैठा हो दरबार में, हालो सुणवाई करो, मैं आपरा फरियादी हूँ। दरबार में गया और राजा देखतो ही आपरी राणी ने ओळख ली। बच्चों ने तो नहीं ओळखिया, पण राणी ने ओळख ली। राणी राजा ने देखतो ही ओळख लिया और राजा कहे, हे राणी, आप? के मैं। कह्यो, राजन, म्हारो न्याय करो, आ म्हारी माता है। जणा उण माता कह्यो, बेटो, पुत्रो, आपरा ही तो है पिताजी है, कहूँ बात करो? बात हाची करो। अरे, उण सौदागर इतो धोखो कर दियो राणी पसे। एन राजा राणी ने पूछे कि मने वे जकी बात बता, थारे हाथे कितो अन्याय कीनो? कह्यो, महाराज, अन्याय में तो घाटो है, बात करूं तो समय नहीं खूटे। अण दिन उगे रो हवार वे तो दुख देणे रो पोंतरो पड़े। बस वो रात ने दुख देवे और मने काल इण वास्ते ही तो के, क्योंकि मैं इने स्वीकार कर लूं तो मैं हमजणी हो जाऊं और म्हारे हमजणो बनणो ही नहीं। राजा कहे, रुको, सौदागर ने बुलायो और सौदागर ने कह्यो, अरे थे जको म्हारी राणी रो हरण करन थू लेन गयो, थे कह्यो कि मैं म्हारे काम है नियो करन लेन गयो, थे जको इने धके लेन गयो परो। तू वही सौदागर है, तू बड़ो पापी है, दुष्टी है, थारो मुंडो कुण देखे? यो करन राजा है जको इने जेल में बंद कर दियो। राजा उणने कारागृह में बंद कर दियो कि एड़े ने तो फांसी री सजा देणी चाहिए, मगर परमात्मा म्हारे हाथों भूंडो कार्य नहीं करावे, इने जको उम्र कैद दे दो। तो राजा उण सौदागर ने उम्र कैद दीनी और वो पूरो परिवार, राजा, राजकुमार और राणी है जको राजा ने पासा मिल गया। और अड़ने राजा रे कनूं वो राजपाट मांग लियो, उठे उण राजा नगरी रे माथे अत्याचार करणो शुरू कियो। और राजा रे जको आपरे नगरी लोगों माथे अतिथि कर लगावे, एन बे आ जको नगरी रा लोग बड़ा प्रताड़ित हो गया। वे यूं सावे कि उण पुराणे राजा करण सिंह रो अगर पतो परो लागे तो इण राजा ने मार दो, एन करण सिंह रे हवाले आ नगरी कर दो। एन एक दिन घूमते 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 वोने पतो लाग ही गयो कि फलाणी फलाणी नगरी रे मां तो राजा करण सिंह राजपाट चलावे। तो उठे रा मंत्री भेळा होन राजा करण सिंह ने कह्यो, महाराज, इण नगरी प्रजा रे माथे जुल्म वे और जो जुल्म थोने करतो ने बंद कराणो पड़ी, उण राजा ने सजा देणी पड़ी। कह्यो, मैं मारे हाथों राजपाट दियो, मैं कणी दुख नी दियो। बे जको मंत्री पासा गया, जको राजा ने, पूरी नगरी लोगों ने कह्यो, विद्रोह कियो और विद्रोह करन राजा ने जेल में बंद कर दिया। पसे पासा आया राजा करण सिंह और राजपाट हंभाळो और राजा बड़ो जुल्म कियो और राजा ने मैं जेल में बंद कर दिया। जणो राजा करण सिंह कह्यो, अब मैं राजपाट नी हंभाळूं, मारे बड़े बेटे ने कहूं जको राजपाट हंभाळी। तो राजा करण सिंह आपरे उण बड़े पुत्र ने कह्यो, आप है जको पुराणी नगरी ने हंभाळो और नगरी रा लोग बड़ा नेक दिल है, वारी भावनाओं ने हमजो, कदी भावना रे माथे हाथ मत होण दीजो, दुख मत दीजो। तो बड़ा राजकुमार आपरी पुराणी नगरी रे माथे राजपाट चलावे और छोटे राजकुमार और पिताजी करण सिंह वे जको नई नगरी माथे राजपाट करे और दोनों ने राजपाट मिल गयो और खाया पिया राज किया। तो दोस्तों, ओ हो भाग्य रो खेल, जको एक दिन वो राजपाट बड़ो अच्छी तरह वारे कने हो, एक दिन छूट गयो, पासो प्राप्त हो गयो। ओ एक समय रो खेल है। और उम्मीद करूं आपने आ बात तो वीडियो पसंद आयो वेला। बात अगर अच्छी लागी तो वीडियो ने लाइक कर दीजो, चैनल ने सब्सक्राइब कर लीजो और हाथे हाथे घंटी रो बटन दबा और ऑल माथे सेट कर दीजो। आज आप कुछ भाई सैणा रा बड़ा अच्छा अच्छा कमेंट आयोड़ा है। पहलो कमेंट है माधुदान जी चारण फलोदी, और वे लिखे है कि शानदार प्रस्तुति, बहुत बहुत धन्यवाद। तो आपने भी बहुत बहुत धन्यवाद, बहुत बहुत साधुवाद, बहुत बहुत आभार, और आप यूं ही आपरो प्यार बणायो राखजो। अगलो कमेंट है ओकाराम जी चौधरी, आपरो भी बहुत बहुत आभार। खेताराम जी डोली, देवाराम जी बिरानी और भंवरलाल जी सुतार राम राम देवे, आपने भी भंवरलाल जी राम राम सा। और गैरों देवी कृष्णाराम जी, तो गैरों जी आपने भी बहुत बहुत आभार, राम राम सा। और भूराराम जी कड़ेला राम राम देवे, तो आपने भी राम राम सा। और शांतिलाल जी जोशी लिखे कि संपालाल जी बहुत ही जोरदार बात कही आपने, तो बहुत बहुत आभार हुकम आपरो। और ओम प्रकाश जी जांगिड़ राम राम सा, प्रजापत भरत कुमार जी आपरो भी बहुत बहुत आभार। और सुनीलाल जी प्रजापत आपरो भी बहुत बहुत आभार। राम सिंह जी आपरो भी बहुत बहुत आभार। भोम सिंह जी आपरो भी बहुत बहुत आभार। जोगाराम जी आपने भी बहुत बहुत धन्यवाद। हरिओम। लक्ष्मण जी सुतार, देवीलाल जी प्रजापत, अशोक जी, मोहन भारती गोस्वामी बाप जी आपने भी नमो नारायण सा और ओखाराम जी चौधरी। ए हा आज तमाम आप भाई सैणा रा कमेंट, तो आप यूं ही आपरो प्यार बणायो राखजो और निरंतर बातों हुणता रहजो। आपरो सुझाव प्रतिक्रिया कमेंट बॉक्स रे माध्यम हूँ दो, ताकि मने भी ठा पड़े आगे किण प्रकार हूँ बातों लावणी, और आपरा प्यारा प्यारा कमेंट यूं ही करता रहजो। आप सबने हरिओम।